भाई, पाँव परत बाबा। अरे खुशी रहो। अरे काकर काकर टुरी, चिन्हबे नी करों। ये दई, मोला नहीं चिन्हस बाबा। अरे नी चिन्हों रे। ये ददा, मैं तो मोहला मानपुर का। हाँ, हाँ। हाँ, वही मोहला मानपुर वाली ना, बिसंतिन के टुरी हूँ बाबा। बिसंतिन के टुरी हस? अरे ता बाबा। हाँ, तेरे साले नतनीन। नानचुत रहे तब के देखे रहेंव रे। अरे हाँ बाबा। ये दतकी बड़े, ये दस ले रहे। धोनी अड़ी का। अब इतना बड़े जान बाढ़ गे, जान मानो शादी करे के लइक हो गे। जब ते नानचुन रहस रे नतनीन। हाँ बाबा। तोर बबा अउ मैं संघरा नाचा म जान। ये ददा, हम के ददा सब संघरा नाचा म जाव गा। तोर बबा अउ मैं संघरा नाचा म भाई। हाँ बाबा। मैं जब भी नाच के तुंहर घर सगा जांव, हाँ बाबा। ते नानचुन रहस, मोला देखस। ये दई। देखस त नानचुन रहस त मोला पदोस। ये दई, अब्बड़ पदोंव ना बाबा। खा जानी देन बाबा, खा जानी देन बाबा। त मोर नतनीन ह सगा जाथों त पदोथे कहिके, हाँ। तोर बर नाच नाच के जांव। हाँ। अउ मड़ई म ले लंबा लंबा काड़ी मिठाई लेगंव। हाँ, बने बात ल कहत हस नोनी जाने, मोर बाबा मन मेला मड़ई जाय नी, बड़े बड़े काड़ी मिठाई लाने ना बाबा। हाँ, मार मोर नतनीन नानचुन रहय तेकर बर काड़ी मिठाई लेगों ना बेटी। ना बाबा। ए नतनीन नानचुन रहय, काड़ी मिठाई ल धरे। ये धरा। काड़ी मिठाई ल चुचरे। अउ ये काकर घर के, एला नी चिन्हों। आई पाँव परत हँव बाबा। अरे खुशी रह सियान, काकर घर के सियान? आई ते मोला नी चिन्हस गा। ये टुरी ल चिन्हे, तोला नी चिन्हत हों भाई। मैं तो वे मोहला मानपुर के खड़गांव वाली हँव। खड़गांव वाले? हाँ। वो सुकालू के टुरी हस का? ता? नान नान रहेव तब के देखे रहेंव। हाँ। अब इतना बड़े बड़े बाढ़ गे दोनों बहिनी ह। आई। जान मानो शादी कर, अरे। तो कहीं लागथे? शादी हो गे का सियान? आई हाँ, ये मांग ला देख के कहत हस गा। का हे टुरी मन मांग भरे रही तहन ते जान डार शादीशुदा हे कही। वइसन बात नोहे बाबा। हाँ। लगातार नाचा चलत ना तेकर चिन्हा हे। बहुत दूर ले तुंहर नाचा ल देखे ला आए हँव सियान। आई। लेकिन जब ले तुंहर नाचा ल देखथों ना, मोला हमर जमाना के नाचा याद आथे। आई, वा कते वाले गा? अरे हमर जमाना में जइसे मटेवा, नाइक दास, झुमुक दास बघेल, असोटा, अइसे छत्तीसगढ़ के नाचा मन के परंपरा के बात ला बतात हँव। वो पुराना जमाना वाले। ए, हमर जमाना के नाचा ल पुराना जमाना के नाचा मत कह नोनी हो। काबर? हमर जमाना के नाचा म हमी मन गान, अउ हमी मन कस के नाचन। हाँ, त अभी का होथे गा? अउ तुंहर जमाना के नाचा ल देखथों, गायक ह कांक कांक के गावत हे, अउ तुमन लसर लसर हलावत हव। हाँ, भाई के रहन दे, भोर हमू मन गा के नाचत। अरे मोर गाना म नाच रहे त नचइया वो। ये का गा के बता बाबा, दोनों बड़े झूम मार के। कहने के मतलब मोर गाना म नाच डारहू। लेकिन एक बात हे नोनी, का बात हे? मैं तो अपन आप ला गर्व मानथों जो छत्तीसगढ़ में पैदा ले हँव। हाँ बाबा। अरे हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा इतना अच्छा लगथे। बड़ सुंदर लगथे। अरे ना इंग्लिश, ना मराठी, ना तेलुगु, छत्तीसगढ़िया। तो चलो तैयार हो जाओ, है ना? हाँ बा। अजी तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। अजी तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। अजी तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। आय तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। आ तोर बोली बड़ मिठास जी छत्तीसगढ़िया। तोर बोली बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया, आय जी छत्तीसगढ़िया। गा छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। आहा छत्तीसगढ़िया, आय जी छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। अरे छत्तीसगढ़िया। अजी हमर बोली अब्बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। हमर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली बड़ मिठास गा छत्तीसगढ़िया। तोर बोली बड़ मिठास जी छत्तीसगढ़िया। हाय जी छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया, जी छत्तीसगढ़िया। हाय हाय छत्तीसगढ़िया, हाय जी छत्तीसगढ़िया। हाय गा छत्तीसगढ़िया, जी ये ले, तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। आ तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। आ तोर बोली बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। बोल छत्तीसगढ़ महतारी की।